आरती बिटिया, ये हवन ब्रिजेश बाबू और ये उनका छोट भाई रंजीत बाबू। इनकरा से ही तोहार बियाह तय होत बा। वैसे था हम शुरू से आरती से ब्याह कर चाहत रही, लेकिन कबो बताओनी ना, हम सरप्राइज देल चाहत रही। हमरा के तो लड़का पसंद बा और वैसे भी तू दोनों जने एक दूसरे के जानत बाड़ा। हमरा तरफ से ही बियाह पक्का। देखिए अनु बाबू, आरती अब हमारा घर के बहू बने वाली बड़ी और हमारा कुल खानदान में बियाह भइला के बाद बहू बेटी घर से ना निकलेनी, नौकरी ना करेनी। रहुआ आरती जी से कह दी कि वो काल से नौकरी से इस्तीफा दे दे। हाँ, कहीं घूमे फिरे भी जाए के होता रंजीत के ही साथ जाइए। ठीक बा, जैसन राहुल मर्जी। आरती बिटिया, तू नौकरी से इस्तीफा दे दे। कल से तोहार ऑफिस जायल बंद, समझ लू? जी बाबूजी। चला। औलाद के आजाद छोड़े का ही मतलब नहीं खे कि औलाद बाप के इज्जत के पगड़ी मट्टी में मिला दे। तू अच्छी तरह से जान रहल बाड़ू कि तोहार बियाह रंजीत से तय हो गइल बा, फिर भी तू दीपक के साथ घूम रहल बाड़ू। बाबूजी, हम दीपक से प्यार करेनी बाबू। प्यार मोहब्बत का बात सिर्फ सनीमा में अच्छा लगेला, निजी जिंदगी में ना एकर कौड़ी का मोल भी नहीं खे। बाबूजी, दीपक कितना अच्छा घर से बाड़े, उनका नाम खानदान इतना अच्छा बा, वो इंसान इतना अच्छा बाड़े, उनका में कमी का बा बाबूजी? कमी बा बबुनी, कमी बा। क्यों लड़का हमनी के जात के नहीं खे ह? अगर तू दूसर जात के लड़का से शादी करबू तो सारा समाज के लोगन हमनी के उजात छाट दी। रहे दा शारदा, रहे दा, एकरा के कुछो समझाए का जरूरत नहीं खे। और तू हमारे एगो बात कान खोल के सुन ला, तोहार बियाह रंजीत से हुई, ये हमार फैसला बा। और कल से तोहे बाहर आए जाए का कोनो जरूरत नहीं खे। जा अपने कमरा में जा, जा। ठीक से पढ़ ला, सगाई का कार्ड। आरती के साथ हमार सगाई होता। हमरा के पता तोरा के तकलीफ हुई, लेकिन फिर भी दिल पे पत्थर रख के आ जाइए। तकलीफ हमरा ना, तकलीफ तोरा होई। काहे की सगाई करबा तू और सुहाग रात बनाई हम। अब गुस्सा बता, बहुत गाली देव के मन करता, गरिया बना। अच्छा, मारे के मन करता तुम्हारा? मारा अब अगर तोरा जूठन खाए के शौक होगे तो कर ले बिया।